नमस्ते प्रणाम। हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आप सब कलाकार खातिर बहुत ही बढ़िया गाना लिखाइल बन सैड सॉन्ग आप सब खातिर। तो ये चैनल से बनल रही हमेशा राइटर दुर्गेश बेदर्दी चैनल के सपोर्ट करी और सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। एक से एक बढ़ के गाना हम हर रोज इस चैनल के माध्यम से अपलोड करेनी। तो आज बहुत ही बढ़िया गाना आप सब खातिर लिखाइल बनी, मुखड़ा सुनावे जा रहल बनी। मुखड़ा आप सब सुनी। कि लेके मोबाइल बिया पकड़ाइल भइल सगरे हालाबा आ भाई ओ कर पीट पीट के मरले घर में तालाबा। लेके मोबाइल बिया पकड़ाइल भइल सगरे हालाबा आ भाई ओ कर पीट पीट के मरले घर में तालाबा। लेके मोबाइल बिया पकड़ाइल। तो आप सबके सुनौनी मुखड़ा लेके मोबाइल बिया पकड़ाइल भइल सगरे हालाबा भाई ओकर पीट पीट के मरले घर में तालाबा। मने एगो लड़का अपना दोस्त से कहता है ये गाना में कि लेके मोबाइल बिया पकड़ाइल भइल सगरे हालाबा भाई ओकर पीट पीट के मरले घर में तालाबा। तो अब आपके सुनाव जाल में अंतरा। उ जाने परान हमारे हिया हमारा ला मर जाई जदी जल्दी भागा के लाई बना कुछ त कर जाई। उ जाने परान हमारे हिया हमारा ला मर जाई जदि जल्दी भगा के लाई बुना तो कुछ कर जाई। आ सुन रे यारावा ओकरा घरावा मारेला तैयार भालाबा आ भाई ओकर पीट पीट के मरले घर में तालाबा। आ लेके मोबाइल बिया पकड़ाइल भइल सगरी हालाबा आ भाई ओकर पीट पीट के मरले घर में तालाबा। तो आप सबके सुनौनी है मुखड़ा और अंतरा। आप जी भी कलाकार जैसन होला वो अपना हिसाब से गावेला। आप मन करे तो अपना स्किल से हाई से गाई चाहे लो मैंने लो से गाई, ये आप सब पर डिपेंड करता। ऐसे हर कलाकार के गावे के अलग अलग क्वालिटी होला, कि हाई से गावेला कि लो से गावेला। तो अपना गैला के ऊपर बा। गाना हाई से भी गा सकतनी, लो से भी गा सकतनी। तो लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कांटेक्ट कर सकतनी, हम लिख के दे दें व्हाट्सएप के माध्यम से। 99-345-2912 हमार मोबाइल नंबर है। और इस चैनल पर जो भी कलाकार जुड़े चाहते हैं चैनल के लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करें आप सब, दबा के शेयर करी। नया म्यूजिक जो भी कलाकार बनवावे चाहता वो भी हमसे संपर्क कर सकता। और केहू गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारा स्टूडियो बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार। तो आप सब संपर्क कर सकतनी। मैंने कोनो भी बात हुई तो आप सब संपर्क करके और हमारा नंबर से बात कर सकतनी। तो नमस्ते, प्रणाम।